कैसे हमला साड़ के चलो हमरा सैया जी के कीनल हसाड़ी ननद हम त झर के चलो हमरा राजा जी के कीनल हसाड़ी ननद हम त झर के चलो। सुनो ए सासू जनी अखिया देखाब डरे वाला नहीं खी हो जनी डेरावाब सुनो तनी हाँ सुनो ए सासू जनी अखिया देखाब डरे वाला नहीं खी हो जनी डेरावाब हम तो सेंट गम कौआ सुना मार के चलो